ब्याह जी से बात करे नी हाँ। कि एगो बिरहन औरत केंगा बोलेली हम्म। कि काहे राजा जी रउआ तो परदेसे में बस गइल बानी आ गौना करा के हमरा के चैत के महीना में छोड़ देले बानी। आई चैत की महीना बा ई बुझाते नहीं कि कौन मौसम बा। जब जब पसीना हमरो चोली से पार होता नु बुझाता कि हमार रोआ खाड़ हो जाई। ए राजा जी अबो से कहतानी घरे आ जाई। ऐसन रुपया पैसा के हम का करेम कि जैसे हमार मने पूरा ना हो। आई चैत के महीना बा कटिया दौरी लागल बा आ सोचले रानी रउआ घरे रहती नु त आम के टिकोड़ा के चटनी पीस के आ सतुआ सान के देती या रउआ के अपना हाथ से खियती। लेकिन रउआ त परदेश में बसल बानी आवे का नाम नहीं खिलेत लागत रउआ कोनो सौतीन के फेरा में बानी। ए राजा जी रउआ बाहरा में जाके बस गईनी रउआ बाहरा में जाके बस गईनी ना जाने केकरा नजरिया में धस गईनी। कवन मजा नेखे रोआ ऐसन खोआ में कवन मजा नेखे रोआ ऐसन खोआ में लागत कौनो सौतीनिया के बाह में जाके फंस गईनी। हमारे साथ रानी राज जी हैं जो कि आप लोग अभियंता जी के साथ में लगातार इनको प्रोग्राम करते आप देखे होंगे। तमाम तरह का इनका प्रोग्राम तमाम तरह स्टेट पर आता है और खेसारी लाल के साथ भी आया है और रानी राज मेरे साथ जुड़ चुकी हैं और इनसे मुलाकात करके मेरे को भी बहुत अच्छा लगा। सबसे पहले स्वागत है रानी राज जी। बहुत बहुत धन्यवाद। इस चैनल के माध्यम से जितने जनता और मेरे भोजपुरी समाज के लोग इस समय मुझे देख रहे हैं सभी लोग के हम गोड़ चुके गोड़ लागतानी। आशा ना पूर्ण विश्वास बा जेंगा रउआ पहले सपोर्ट कैले बानी आगे भी ए वीडियो के भी उतना ही सपोर्ट करे। अच्छा रानी राज जी पहिलका मतलब इस सवाल बा कि रउरा स्टेट पर जानी अभियंता जी के साथ में तमाम तरह के वहाँ के ऐसन ऐसन वर्ड के प्रयोग करने भोजपुरी में जानते बानी ऐसन ऐसन होखेला ओकरा के हिंदी में कहल जाई तो तनी अच्छा लागी आ भोजपुरी में कहम तब कहता इस भोजपुरी भाषा जौन बानो एकदम रसदार भाषा बा। एकरा से नीमन भाषा कोनो है ये नहीं है नहीं। हाँ जितना प्यार ए जो देखी हर एक चाहे परिवार में भी अगर कोनो कुछ बोलल जाओ तो कितना रसदार लागेला। ए जी रउआ का करतानी ऐसा ऐसा भाषा बा ऐसा बाहर केहू भाषा में नहीं के लैंग्वेज में नहीं के हमरा बुझाला कि भोजपुरी में जितना रसदार बा उतना कोनो लैंग्वेज में नहीं के कोनो में नहीं ना पूरा एकदम मजा आवेला। बिल्कुल एकदम हम तो सौभाग्यशाली बानी कि हम भोजपुरी इंडस्ट्री में आईनी या भोजपुरी बोले लगनी या वो भोजपुरी सीख के बोले बानी लेकिन हम अपना आपके बहुत प्राउड फील करी ना। अच्छा अभियंता जी के साथ में जब रउरा प्रोग्राम करे नी तो काफी अच्छा लागत होई। बिल्कुल प्यार भी बहुत मिलत होई। बिल्कुल जौन वहाँ के जब चुटकुला कोनो बोलनी तले रउरा उना से लसरदार एगो भेज देनी तो एमे तनी एगो लसरदार सुनाई तनी। जैसे ब्याह जी चुटकुला जौन कहे नी वो हमेशा डबल मीनिंग के होला। तो ऐसे ही बहुत सारा चुटकुला बा। एगो आर्मी ऑफिसर अपना 6 महीना बाद घरे आयल बनी तो वो अपना पत्नी लगे जाके कहतनी कि ए जी चली होने तो वो कहतरी जैसे हम माइक में कही ना कि ना अभी ना तो ओकरा बाद फिर कहनी कि चलो तो हम कहना कि ना जी ना आज हमार मूड नहीं खे। तो फिर ब्यास जी कहनी कि ना हो चलो ना कुछ ना होई। तो फिर ब्यास जी कहना कि चलो उन्हें कुछ ना हम करेम ढेर। तो हम कहना कि ना जी ना देखी ना बबुआ जागल बड़े अभी ना। तो ब्यास जी कहना ठीक बा तारा घमंड हो गइल बा राय दा तू अलगे सुता हम अलगे सुतब। तो ब्यास जी कही ना कि इन हाथों ने हथियार छोड़ा है लेकिन चलाना नहीं भूला। जितना लोग देखले बानी सब लोग कमेंट करके बता देम लोग कि वो लोग देखले बानी कि ना और वो लोग के पसंद बा कि ना। अच्छा एक चीज बताई जब भोजपुरी लाइन में बानी अभियंता जी के भी साथ स्टेट प्रोग्राम कैले बानी खेसारी लाल जी के साथ भी लेकिन अच्छा के लागल बरूरा हमके भोजपुरी इंडस्ट्री में सब केहू अच्छा लागे नी सब के लेकिन अभियंता जी के देखल जाओ तो अभियंता जी ज्यादा टॉर्चर लोग के करनी बड़ा वहाँ के निकालत रहनी नुक्स रउआ लोग खाली स्टेज प्रोग्राम देखी ना हम उनका संगे रहल बनी उ जितना स्टेज पर रही ना चाहे केहू ब्यास भी जब वो स्टेज पर रहे ने लोग तो उ लोग के ही बानो कि पब्लिक के माइंड में ही बा कि एक ब्यास जी जब गावत तनी तो दूसरा ब्यास के का बोलत तनी आ तब दूसरा ब्यास उठा तनी तो पहिलका ब्यास के का बोलत तनी। बस यही में रात भर हमनी के खेले के बा एंटरटेनमेंट करे के बा तो यही से हमनी को बैकग्राउंड भूला जानी जा आ उ का बा सरवा बहिन जो जौन बा सब हो जाला कबो कबार तो स्टेज पर आ खास कर कुंवर जी के संगे ऐसा बा कि वो स्टेज पर कुछ हो जाओ लेकिन जैसे हमने के गाड़ी में गई नहीं जा एक जगह खाए के बा एक जगह मस्ती करे के बा एक जगह हर चीज मनो वैसा हमरा कलाकारी में हमरा बुझाला कि हम इतना मजा कहीं नहीं की कैले जितना दुगोला में रह के कैले बानी।
पूरा मजा आवेला। एकदम। अच्छे अभी ढोड़ी पर इ बड़ा गाना निकलता है यही पर अभियंता जी के साथ भी बहुत सारा हुआ के कहे नहीं रौरा का कहे के चाहते नहीं पब्लिक। ढोरी कोनो बाउर चीज नहीं खे, देखल जाओ तो बहुत अच्छा सुंदर चीज बा। बिहार के लोग हमरा बुझाला कि ढोरी के बहुत पसंद भी करे लोग। केहू ढोरी चाटे लागल, केहू ढोरी चाट के बुखार छोड़ा दिहल, केहू ढोरी में खोदे लागल। तो ब्यास जी वो पे एक गाना गौला रहने कि वो डायरेक्ट ठंडा में ढोरी पे ऑमलेट बनावे लगनी। तो जौन मार्केट में चलता उहे लोग देता, ऐसा कुछ खराब नहीं के। काहे से कि आजकल के पब्लिक के उहे डिमांडे बा। आजकल जितना अच्छा गाना ना चली उससे ज्यादा ढोरी के गाना, चोली के गाना, अलग अलग मनो लहंगा में मोछ देखनी, ऐसे ऐसे गाना सब चल जाला। लेकिन उ सब गाना जौन बानो आजकल पब्लिक द्वार पर भी आजकल उहे बजावल जाता है कि आज भर ढील द ढोरी जनी छील द। ये सब खाली लोग पब्लिक का डिमांड में भाई सब। चाहे की बातचीत होते तब ले एगो और चुटकुला सुनाई खट सिना वहाँ के ब्यास जी के चुटकुला मसलदारे सुनाई। जी जी चुटकुला बा कि हम ब्यास जी से बात करे नहीं कि एगो बिरहन औरत के एंगा बोलेली कि काहे राजा जी रउआ तो परदेसे में बस गइल बानी आ गौना करा के हमरा के चैत के महीना में छोड़ देले बानी। आई चैत की महीना बा, ई बुझाते नहीं के कौन मौसम बा। जब जब पसीना हमरे चोली से पार होता नु बुझाता कि हमार रोआ खाड़ हो जाई। ए राजा जी अबो से कहतानी घरे आ जाई, ऐसन रुपया पैसा के हम का करेम कि जैसे हमार मने पूरा ना हो। आई चैत के महीना बा, कटिया दौरी लागल बा आ सोचले रानी रउआ घरे रहती नु तो आम के टिकोड़ा के चटनी पीस के आ सतुआ सान के देती या रउआ के अपना हाथ से खियती। लेकिन रउआ तो परदेश में बसल बानी, आवे का नाम नहीं खिलेत, लागत रउआ कोनो सौतीन के फेरा में बानी। ए राजा जी रउआ बाहरा में जाके बस गईनी, रउआ बाहरा में जाके बस गईनी, ना जाने केकरा नजरिया में धस गईनी। कवन मजा नेखे रोआ ऐसन खोआ में, कवन मजा नेखे रोआ ऐसन खोआ में, लागत कौनो सौतीनिया के बाह में जाके फंस गईनी।